ऐं इहो मौक़िफ़ तव्हांखे ॾियां पियो, मलक साहब ही वेठो आहे केॾांहुं बि नाहे भॻो, ऐं इन ॻाल्हि में का बि सदाकत न आहे त छकी रोड खणी भॼी वियो आहे। हीअ असांजे साम्हूं वेठो आहे ऐं कंहिंजी बि ॾेती लेती कान्हे। पंगरियो जी सब्ज़ी मंडी जे लाडले मलक ताहिर प्रेस कॉन्फ्रेंस कंदे पंगरियो जी आबादगार ऐं आरटी कासिम हालेपोटो जे मथां लॻल इल्ज़ाम जी वज़ाहत कंदे मीडिया खे ॿुधायो त आरटी कासिम सां मंडी में हिन जो 3 सालनि खां वापार हलंदड़ आहे, जंहिं दौरान हिननि जा हिक ॿिए ॾे ॾेती लेती जा पैसा बि रहियल आहिनि, जंहिंजो कुझु ॾींहं अॻु फ़ैसिलो बि थियो हो, जंहिंजा चेक बि ॾिना विया हुआ, उनजो बि फ़ैसिलो थी चुको आहे। ऐं कासम ते पैसा टुटा पिया आहिनि। हू बि असांजो दोस्त आहे, भाउ आहे, 4-5 माण्हुनि वटि अञा बि जेकॾहिं के चङनि वटि वही फ़ैसिलो कराए, किथे बि ॻाल्हि ॿोल कराए त असीं हुन सां गॾु आहियूं। उहो असांजो दोस्त आहे, भाउ आहे, आरती आहे, पर ईअं कंहिंजी इज़त उछलाइण, कंहिंसां ईअं करणु नामुनासिब आहे। हिन जो चवणो हो त कासिम ते संदन 36 लाख रुपया रहियल आहिनि, जेके हिन खे ॾियणा आहिनि। मोहम्मद हारून खट्टी, मीडिया द न्यूज़ एसडी पंगरियो। नाम है मोहम्मद सलीम अराई, पंगरियो शहर में मैं रहता हूँ। मैं टमाटर लगाने ज़मींदार हूँ। मैंने ताहिर ने मेरे को चेक दिया था अपने नाम का, वो मैंने नहीं लिया। ताहिर ने फिर दे दिया कासिम को। कासिम ने पेमेंट निकाल के दूसरे लोगों को बांट दी और कुछ खा ली। मेरे को अभी तक पेमेंट नहीं मिली है।